से छुटाहूँ दाई वो। दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागाला, चरण में राखे ये अभागाला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागाला, चरण में राखे ये अभागाला। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागाला, दू बूंद लहू के तोर लागाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। अरनी मैया 12 साल, हाँ, पूरने वाला हे 11 साल, 11 महीना बीत गे, गर्भवती हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खटिया म परे हे, प्राण कोन जनी कते कर हे, वो तिलछुल टरे नहीं, न लइका आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पहरा लगे हे, ये कब ये निकले तेकर मर्डर करूं कहिके वो देखत हे। वो मिट्ठू खुसरे हे ते लइका बन गे, अउ 11 साल 11 महीना बीत गे, गर्भवती हे वो, वो महतारी प्राण कते कर रहिस गा। व्यास नारायण कथे, हे भगवान, ये पैदा नहीं आत तेकर कारण ये तिलछुल टरत नहीं हे, अउ पैदा आत नहीं हे, कइसे करंव? अब मैं कहूं त तो टरे नहीं, तब शिव जी कर चलना चाहिए। व्यास नारायण चले लगे भोलेनाथ के दरबार ददा। बोल बोल तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण, आव।" कइसे आगमन होथे? का बतांव महाराज, का दुख ल धरा दे। 10 महीना ल गर्भवती रथे त पुत्र आ जथे। 11 साल 11 महीना बीत गे, अइनी का दुख ल धरा दे हा। वो तिलछुल टरत नइ हे, न बालक आत नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "ले, ले, ठीक हे, बलवा देथों।" पिनाक तिलछुल आवाज लगाए लगे। पिनाक तिलछुल वापस अइस गा। अब अइस त पिनाक तिलछुल कथे, "महाराज, काबर बला ले गा? मैं ओकर मर्डर करतेंव तब आतेंव," कहाथे। शिव जी कथे, "तोर असन 50 ठन तिलछुल जही त मारे नइ सके ओला। अउ साधु कर गारी खवाबे दो," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त तें त मारे बर भेजे रहे महाराज। कथे, "अरे, राम कथा सुन डारे, घोलहन डम जीव पर गे। कइसे? अब मिट्ठू योनि म दूसरा के उद्धार थोरे कर सकथे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। मनुष्य योनि सबले उत्तम तन बताए गे हे, एकरे सेती मनुष्य योनि धारण करवाए बर ये लीला रचे रहे हंव। ओला माता अरनी गर्भ म पहुंचाए काम हे तोर, है नी, मारे ल नी सकस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस पिनाक त्रिशूल कथे, हाँ, हम का जानन दादा, हम मर्डर करबो कहत रहेन कहत। कइसे? ए, जा, जा, व्यास नारायण अब आ जाही किहिस गा। हाँ, व्यास नारायण आ गे। अइसे त 11 साल 11 महीना बीत गे हे, एक महीना अउ बीत गे, पूरा, पूरा 12 साल। 12 साल के लइका प्रसव ही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी आइस गा, हे भगवान, ये तो प्राणे निकल जाही। तब डॉक्टर बलाए लग गे वो देवलोक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तोरा चले आना, तोरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, ऑपरेशन कर जाना, ऑपरेशन कर जाना। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। सांवरा, तू बड़ा वो है, सांवरा, तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया। सांवरा, तू बड़ा वो है, सांवरा, तू बड़ा वो है, सांवरा, तू बड़ा वो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अश्वनी अउ कुमार ल बलाए लगे, देव वैद्य ए मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी, तीन झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तीन पत्नी। एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा गर्भ से शनि देवता जनम ले। छाया, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया, है नी? अउ तीसरा नंबर के नारी बड़वा नाम की स्त्री से अश्वनी अउ कुमार जनम ले। नाम एके सही लागथे, लेकिन ओ दू झन अश्वनी अउ कुमार। वो अश्वनी कुमार प्रकट होगे। का बात हे महाराज? कथे, देखो ना, 12 साल होगे, गर्भवती हे। अश्वनी कुमार कथे, इसने केस ला त हमन कभू नहीं देखे हन गा, कहाथे। तो भगवान की लीला ल जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? निकालिन कमंडल ले जल अउ छीत दिन ददा, है नी? हाँ, अउ जइसे छीतिस हे बेहोश होगे। देख, हमन कोनो बेहोश होथे तेकर ऊपर पानी छीतथन, ओमन बेहोश करे बर पानी छीत दिन। हाथ में करामात हे ना, देवता मन अइसे करथे, तहन इहाँ ल फोकस निकलथे। एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, अंधियार में दिखती जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन कर दिन ओकर, ऑपरेशन करिस त 12 साल के लइका तपस्या में बइठे हे, गर्भ भीतरी में भगवान के नाम जपत हे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। या। सबो ल भजन करना हे दाई ददा हो। हाथी गोला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। अइसने भूतेश्वर में यज्ञ चलत रहय गा, भूतेश्वर नाथ में। अउ कथा म बइठार दिन, है नी, अउ कथा म बइठारिन तब चलत हे, तब वो पहिली छांटा के डोकरा मन आय, खोपली पाठ में नहीं आय, महाराज मन सब जानत हे, है नी? त डोकरा मन नाचे नहीं गा, छांटा वाला मन, बड़े बड़े मोट मोट, त वो डोकरा मन मोर कीर्तन होई, तहन आग पाछू म आग बइठ गे एक झन, अब मंजीरा बजाहूं कथे, ले बइठ, बइठ जा। हाँ, अब चलत हे, अब ई गाना ल गाँव, आँखी मुंदे माइक लगवा दारिस हो। अब चलत हे, हाथी गोला मंगर धरे, तो फेर कोन जनी ओकर ध्यान कहाँ रहिथे ददा? एती मंजीरा बजात आँखी मुंदे हे, अउ माइक लगवा हे। अब एती चलत हे हमर भजन, हाथी गोला मंगर धरे, अइसे केहेंव गा। त वो का समझिस ते, हाथी गोड़ ला ममा धरे, अइसे किहिस। हमन कथन तोर ममा ए मंगर हा, तमाशा करत हस। कइसे? अइसे, वाह, नींद पड़ जात रहिस गा कथे, त सोच समझ के गा, माइक लगवा हे, तमाशा करवात हे, हे नी? हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारी। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारी। मंगर ला मार के हाथी ला उबारी। मंगर ला मार के हाथी ला उबारी। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। तार ले मोला, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर भगवान के कृपा हो गे, वो लइका ल निकाल दिन, ऑपरेशन कर दिन। अउ ऑपरेशन करिस तब व्यास नारायण कथे, महाराज, कइसे कइसे खवाना पियाना हे? कथे, मनमाने रायता खवा, कहीं नहीं होय किहिस। मनमाने कढ़ी ल खवा। कई ऑपरेशन होथे तेमा ल कथे नहीं, वजन काम मत करो, खट्टा वट्टा नहीं खाना हे, हे नहीं, तनाव मत पड़े कथे। मनमाने गोदी लेगबे, कहींच नहीं होय किहिस। हलवा जल ऑपरेशन थोरे जी, वा अश्वनी कुमार मन करे हे। कइसे? ये थोरे डॉक्टर उही दिन ले ऑपरेशन खुले, ओकर बबा ल जानती। सब वेद पुराण में पढ़े तब ऑपरेशन होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे विज्ञान कहाँ निकले हे? ये सब तो इंचे के गा। आरती में गात रथन, वाल्मीकि विज्ञान विशारद। कइसे? शुक सनकादि शेष और सारद। वाल्मीकि बड़े वैज्ञानिक हे। जब उल्टा नाम जप के अतका बड़ वैज्ञानिक बन गे, त हमन तो सीधा नाम जपत हन, एको कनी जीवन में प्रकाश ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो मर्डर करइया रहिस ओ। गुंडा मर्डर करे, भकाभक मारे जेला पाय तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ हड़िया जनेऊ चला राखे रहिस कथे वा। ये दे नानमुन बात हे, नौ हड़िया जनेऊ। ब्राह्मण साधु मन ल मार मार के वो। पैडगरी रद्दा, पहिली कहाँ रोड वोड जी? हव, पैडगरी रद्दा हे, कहाँ जात हो, घर जाहू अब? गोदी वोदी चलत का? हाँ, ओकरे सेती बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव ले, अब कथा ल पूरा करबे तभे बंद करबो, अधूरा मजा नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। व्यास नारायण ल कथे, पुत्र आहे ते बड़ा तेजस्वी पुत्र हे। अर्ध ध्यान दे, अंतर हो गे ओमन ह। हाँ। अश्वनी कुमार, अब ये लइका बइठे ते हा नार फुलोर में रहे ददा, 12 साल के लइका हे जी। हाँ, जइसे हवा परिस हे धरती के, हाँ, सट ले उठ गे, नार फूल ल टांग डारिस अपन खांद। अउ माता ल प्रणाम करत हे, "प्रणाम माता जी, प्रणाम पिताजी, खुश रहा।" अब मैं तपस्या करे ल जात हूँ किहिस गा, उदय होते साथ। अरनी मैया रोए लगे, "बेटा, 12 साल ले मोला कोनो वहाँ बीमारी होहे कहि कहाँ रे, जे पाय ते मोला सुनाय, कम से कम पुत्र आगे कहि दुनिया जान डारे, नामकरण ल त करन दे बेटा, तहन भले चल देबे।" त कतको बड़ तपस्वी बन जा, कतको बड़ महात्मा बन जा, कतको बड़ सिद्धि वाला बन जा, माता पिता के आज्ञा के पालन नइ करही, त ओकर सिद्धि काम नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबले बड़े देवी माता हे। अजी प्रातः काल, प्रातः काल उठ के रघुनाथा, हे रघुनाथा। मात पिता, मात पिता गुरु नाम ही माथा। गुरु नाम ही माथा। मात पिता गुरु, मात पिता गुरु नाम ही माथा। नाम ही माथा। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं। जय हो। हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। ये बात हे त सबले बड़े देवी माता। कइसे? अब माता के आशीर्वाद ले, पिता के आशीर्वाद ले, गुरु के, तहन तोर जीवन बेड़ा पार होगे। कइसे? त आजकल दई ददा ला नी पूछे ददा, बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। कइसे? अउ दे बाई ल कहां दे, चल न जी, परसोदा से, हाँ चल बइठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाही। दई मर जाए, मर जाए, बाई के फरमाइश तो पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल। अउ जेमन दई ददा के सेवा नइ करे, तिही मन वहाँ चिकमिकी बांध के जतमई जात हे। चलो बुलावा आया है माता, हव जा उधर, ट्रैक्टर उलंडही उधर। कइसे? देवी देवता के दर्शन करे ल जाही त उसने घटना होही, कारण का हे? अरे 9 महीना ल तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खाके तोल खवइस पियइस, बढ़ा पुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर मैं आए हंव, त मोर का होबे बेटा, तेकर गेट आउट उधर जा कथे वो। कइसे? मानथस ओ जन्मदात्री माता, ओ देवी ल कम हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो माता का आशीर्वाद हो जाए, पिता का आशीर्वाद हो जाए, हाँ, दाई मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, सुंदर। ले ममा दई मन बर गाना गा देव। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। ममा दई, ममा दई। बजाव ना सबो ल तो ममा दई बने बर हे, अभी नी बनबे त भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही वो। सब ला ताली बजाना हे। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। ममा दई, ममा दई, दई के दे मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। व्यास नारायण कहे लगे, बेटा, अरे नामकरण ल तो होन दे, तहन भले तपस्या म चल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, हव पिताश्री। नारद संत मन ल नेवता दे लगे, बड़े बड़े महात्मा मन पहुंचत हे उहां भजन करत, हे नी? व्यास नारायण घरे जी, अउ शिव जी अउ पार्वती ल नेवता दे दिस महाराज। आपे के श्रीमुख से ओकर नामकरण होही। काबर आपे के आशीर्वाद से वो पुत्र मोला मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब साधु मन पहुंचे लग गे। देखो, अतिथि देवो भवा। कइसे? हाँ, कहीं काम करत हस, हाँ, संत महात्मा आगे, पंडित देवता आगे, त ओकर बिल्कुल आदर करना। काबर? गीता में भगवान बता दे, देखो, मनुष्यों में ब्राह्मण मेरे को जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्राह्मण आथे, त ओकर सदा बंदनीय हे ओहा। हाँ, एकर विरोध करथे ते दुनिया में नी बांचे, भगवान विरोधी बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्राह्मण के हमेशा सम्मान करो, ये वेद पुराण के कहना हे। हाँ, अब जे एकर अपमान करथे नहीं, तब फेर वो सोचे रहे वो। ब्राह्मण के आत्मा दुखी नहीं होना चाहिए, ओला सम्मान जइसे तोर से बन परत हे वो, भाई वो आदरणीय वो, भगवान असन ओकर चरण सेवा करे हे त कइसे नहीं करबे? एक लात मार दी भृगु ऋषि हे विष्णु जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल मार दिस गा। हाँ, भगवान नारायण लक्ष्मी अउ दोनों बइठे हे, एक दूसरे ल हाथ ला देख के मुग्ध हे। ओतकी जुवार भृगु ऋषि पहुंच गे, हे नी? ब्रह्मा के बेटा हे भृगु, नानमुन नी होय। अब देखी तब कोई सम्मान नी करिन गा। अउ लक्ष्मी विष्णु जी ल देखथे, विष्णु लक्ष्मी ल देखथे, घुसिया गे गा भृगु ऋषि, अरे हम ब्राह्मण आए, हमारा सम्मान नहीं। उठाइस लात मार दिस छाती ले ला, अउ छाती ल मारिस नी, विष्णु जी उलन गे। शेष नारायण, कहाँ के शेष नारायण? एक लात मारही त बांचबे। कइसे? रटपटाक उठ गे। हाँ, विष्णु जी हा, अउ टप ले चरण ल धर लिस भृगु ऋषि के, महाराज, हे नी, मैं आप ला देखन नी पाएं। अइसे कहाथे, भगवान के लीला हे ओहा, काला नी जानही भगवान। कइसे? अब मारिस लात में नहीं, तब भगवान विष्णु चरण ल धर लिस, महाराज, ये हृदय मोर पाषाण के पत्थर बरोबर हे, अउ तोर पाँव ह फूल बरोबर हे, अउ ते मार दे, तोर पाँव दुख होगे का, पीरा होगे का? अइसे करिस नी बाम्हन, हाँ, खुश होगे गा, हे नी, मैं तोला मारते, मोर बर घुसियाते, ते मोरे चरण ल धरथे हे भाई, हे नी? हाँ, जा तू ही यज्ञ नारायण बनाबो कहि दी। देख, अरे मन से हारे हार हे, मन से जीते जीत, काकरो मने ल नी जीते सके त पद ह कइसे मिलही तोला? कइसे? वो परीक्षा ले ल गे रिहिस भृगु ऋषि ह, यज्ञ नारायण कते ल बनाबोन कहि। हाँ, शंकर जी कर गिस नी, उसने गलती करे ल धर, जला के राख कर दूं, का समझथस कि शंकर जी, भृगु ऋषि कथे, हाँ, हाँ, मैं परीक्षा ले ल आए रहेंव दादा, तब मैं पास हों, फेल कथे, ते फेल होगे, ते जला के राख कर दूं कबे, त तोला यज्ञ नारायण थोरे बनाबोन जी। तू ब्रह्मा कर गिस ओकर ददा करा, ब्रह्मा कथे, अरे, हम बाप सम्मान करही, बेटा सम्मान करही, श्राप दे दूंगा कथे, तहू फेल होगे। कइसे आए रहे रे कथे, परीक्षा ले बर आए रहेन। कोन भेजे हे? सब साधु मन भेजे हे। काबर? जग नारायण बनाए बर। त मैं फेल हों, पास हों, ते तो फेल होगे ददा, अइसे किहिस हो। शंकर जी कर गे, वहू फेल होगे, ते हा, महू फेल होगे। अउ विष्णु जी करा, वो फेल हो जाही त हमर मन कोनो ल बना देबो उनकी। अइसे त जग नारायण विष्णु जी बनिस, काबर मार खा के घलो कोहा, है नी, एक लात मार खाइस तभो चरण ल धर लिस, साधु के, ब्राह्मण के सम्मान करिस। ए दे, त अपमान ल घलोक सहि गे, उही तो महान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल काकरो अपमान करे ल धर न ते तो, है नी, तोर मुड़ी में चघ जाही वो। हमला अइसे कइसे बोले ते? अउ भगवान ह एक लात मार खा गे ब्राह्मण के, अउ ओकर चरण ल धर लिस महाराज। जे दयावान हे, जेकर मन में संतुष्टि हे, उही तो पद पाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जग नारायण बने हे, फोकट में नहीं बने। अइसे मन में सद्भाव रहय, मन में काकरो प्रति आदर रहय, तब ओकर प्रतिष्ठित होथे वो आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण सब ल निमंत्रण दिस, शिव जी के चरण कमल में वंदना करे हे महाराज। आपे ओकर नामकरण कर दो, कथे ले ठीक हे भाई। अब सब साधु मन व्यास नारायण घर चले जात। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, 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 तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी बैठो, कथा ला नामकरण करन देता तो। हाँ, 2 मिनट बैठ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर सब साधु पहुंचे लग गे। शंकर जी महाराज, हाँ, शिव जी अउ पार्वती नांदिया बइला म चले आथे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अइसने ही त चरण में, हाँ, वंदना करे लग गे। लइका पाँव परिस शिव जी, प्रणाम प्रभु। व्यास नारायण कथे, इही लइका हरे महाराज, एकरे नामकरण कर दे। पार्वती ल पाँव परिस त पार्वती कथे, जा बेटा, दुनिया ल सुख देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और डुमेश के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा दुनिया ल सुख देबे किहिस, शिव जी ल कथे, इही पुत्र हरे, अब एकरे नामकरण करना हे महाराज। तब तो कहे लग गे, हाँ, शिव जी कथे देख, शुक के अंडा से एकर उत्पत्ति होहे। राम कथा सुन के, है नी? हाँ, एमे जीव परे हे। त वो दूसरा नाम का धरूं? पार्वती कहा दुनिया सुखदेव कही। तब ये लइका के नाम, एकर नाम सुखदेव जी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। एकर नाम सुखदेव जी होही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। एकर नाम सुखदेव जी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण ल कथे, व्यास नारायण, ये तोर पुत्र होही ते दुनिया में सुख दे के काम करे। कइसे? शुक के अंडा से एकर उत्पत्ति होहे, राम कथा सुन के अमर होहे। एकर सेती ए लइका के नाम सुखदेव होही। प्रेम से बोल सुखदेव महाराज की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही सुखदेव महाराज हे, जे आज जगह जगह कथा होथे, भागवत, रामायण, कीर्तन, उही प्रवक्ता हे ददा। कइसे? हमन आदमी ल देखथन, कहाँ के गा कुड़ेरा वाला, ओकर बबा में पावर नहीं हे कुड़ेरा वाला के। ये व्यास गद्दी कथे, ओमे बइठ के कथा बोलथे, ते सुखदेव बोलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही सुखदेव महाराज, है नी, राम कथा के प्रभाव से शुक के अंडा, मिट्ठू के अंडा से मनुष्य योनि धारण करिस, अउ आज भी अमर हे अउ जगह जगह उही कथा बोलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा आपके बीच में रखे रहेन। सुंदर पहाड़िया परिवार में एक पुत्र रत्न के प्राप्ति होहे। हाँ, सुखदेव बरोबर, है नी? हाँ, भगवान के, हाँ, प्रेमी हो, भक्तिमय जीवन व्यतीत करे, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। हाँ, धर्मिन बाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तो पहाड़िया परिवार से निवेदन, आप सभी, हाँ, आरती जला के ले आओ, आरती ओकर बाद सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो आरती जलात ले भजन करो जोरदार, ताली बजात, है नी? आरती खड़े हो जाओ आप मन, सब लोग खड़े होना है अपन अपन जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।